सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रुआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। रुआ लोग के बहुत बड़ खबर से रूबरू करावे जा रहल बन। जी हाँ, रुआ लोग के पता होके के चाहिए कि अब की ईद पर सुपर स्टार लोग के बौछार होके जा रहल बा। रुआ लोग के इंतजार के घड़ी खत्म हो गई और रुआ लोग जानतनी कि सारा सुपर स्टार लोग के ईद के अवसर पर फिल्म लागे के शुरू हो गई बटे। पवन सिंह एने लोग के धड़कन बढ़ावे खातिर बेचैन बने तो उन्हें दिनेश लाल यादव अपन जिगर के पहचान करावे खातिर दर्शक लोग से बेकाबू बने। रुआ लोग के मालूम होगी चाहिए कि दोनों सुपर स्टार लोग में भिड़ंत जबरदस्त अब की देखे के मिल रहा बा। काहे कि अब की सबसे ज्यादा कौना फिल्म के सिनेमा घर ले बटे। दोनों सुपरस्टार एक दूसरे से कम नहीं खेलो, लेकिन सबसे ज्यादा भारी में पड़े वाला कौन हीरो बने रुआ लोग के बता दी। तो अब की दिनेश लाल यादव निरहुआ के जिगर लोग के यानी पवन सिंह के धड़कन पर भारी पड़ गई बटे। तो रुआ लोग के बता देवे के चाहतनी कि अब की दिनेश लाल यादव निरहुआ पवन सिंह पर भारी पड़ गई बने। इहो रुआ लोग के जान के अचंभव हुई कि दिनेश लाल यादव निरहुआ के जिगर में पवन सिंह गाना भी एगो गौले बने कानवा के बलिया, जो उनकी खूब लोग सुन रहल बटे। यूट्यूब पर बहुत जबरदस्त रेस्पॉन्स मिलल बटे। इन्हें धड़कन के भी रेस्पॉन्स मिलल बा, लेकिन ई सिनेमा घर के मामला में पछाड़ दिले बने दिनेश लाल यादव निरहुआ केकरा के तो पवन सिंह के। तो रुआ लोग के बता दी कि ई चीज अब ईद पर देखला के बाद पता चली कि कितना सिनेमा हॉल में ई लोग के लंबा चौड़ा लाइन लागल रहता, कब तक ई फिल्म के भीड़ लागल रही, कितना पब्लिक जिगर के देखताटे, धड़कन के देखताटे। दोनों लोग के खबर हमनी के जानल दिलचस्प रही। दोनों हीरो लोग के अब की परीक्षा बाकी बटे दर्शक लोग के बीच में से कि केने से केकरा तरफ से भीड़ सबसे ज्यादा भीड़ उपट के जा रहल बा। फिल्म छूटला के बाद ये तो हमनी के देखल दिलचस्प हुई। तब तक रुआ लोग छपरा जिला भोजपुरी के साथ बना रही। अपन चैनल छपरा जिला भोजपुरी के अभी के अभी सब्सक्राइब करी लाल बटन दबा के और सबसे तेज अपडेट पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। धन्यवाद।